सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। बस चिंटू के थोड़ा सा ना तबीयत अचानक से खराब हो गए रहिस हे सोमवार के दिन से ही। जैसे कि आप मन देखे पिछला व्लॉग मोर, जेन पशुपति व्रत वाला गइस हे वीडियो ना, ओहिच दिन रात को अचानक से वही 10 या 11 बजे के करीब अचानक से कपकपी के साथ ना एकदम तेज बुखार आना चालू हो गिस चिंटू ला। देखो मस्त हमन मंदिर भी गे रहेन रात को, तब भी से कुछ नहीं, और सोए के टाइम में ओला होइस हे तबीयत खराब, तो कांपेच ला लग गिस एकदम। और पहली बार इतना एकर तबीयत खराब होए में पहली बार इसना होइस हे कांपे वाला, तो हमन डरा गेन और रात को ही ना पास वाले हॉस्पिटल में लेके गे रहे हन। अच्छा डॉक्टर है वो भी, है बच्चा मन के, एमबीबीएस है वो भी डॉक्टर है। तो वहाँ लेके गे रहे हन, तो एक ठो इंजेक्शन लगाए रहिस हे वहाँ और दवाई वगैरह देइस हे, तो अभी दवाई ला देत हन ओला। तो हमन ला घर जाना रहिस हे मैं मन की, तो जीतू जी बस गे रहिस हे, मैं नहीं गे पाए हूँ। अब चिंटू ला इतना धूप में भी लेके नहीं जा सकत रहे ना, अभी कितना गर्मी चलत हे, आप ला भी पता है, और ओकर दवाई पानी भी चलत हे, और ओकर बुखार ह दवाई पियत हे तो बस थोड़ा से ही कम होत हे, बाकी फिर से चढ़ा लेवत हे ओला बुखार। तो जीतू जी गे रहिस हे घर, तो ओकर बर, मतलब ओकर का बोलत हूँ, जीतू जी घर गे रहिस हे तो दादी कुछ कुछ सामान भिजवाए हे, तो ओही ल दिखात हूँ मैं आप मन ला। अचार हे और सुकसा भाजी हे, आटा हे, दाल हे, और सोयाबीन और ब्रेड, ये सब भेजे हे, टोस्ट वगैरह। तो मोर छोटे देवर भी यहीं रहिथे, तो ओखर बर भी भेजे हे आटा और अचार, दो पैकेट जैसे कि आटा दिखत हे आप मन ला, तो ओखरो बर भी भेजे हे। तो जीतू जी हर ना जैसे ऑफिस जाही तो वही डर ले पहुँचाही ओखर बर। और मैं आटा ल देखत रहें, यही वाले आटा ल, जब पिछले बार गे रहे ना हमन कथा सब में, तो यही म के आटा के पूड़ी बनाए रहे, इसे कहिके मैं जीतू जी ल बतात हूँ। तो बढ़िया हे वाले भी आटा ह। तो का का मिक्स हे, मैं इसे करके मैं है ना पढ़त रहे हूँ। तो फिर देखो, जैसे कि सोमवार के चिंटू के तबीयत ह रात को अचानक से बिगड़िस कहिके बता, और आज मंगलवार है ना, मंगलवार के दिन वीडियो स्टार्ट करे हूँ पूरा स्टार्टिंग से, जेन आप मन देखत हव, मंगलवार से ही स्टार्ट रहिस हे। जीतू जी हर आज के दिन पूजा करे आथे मंदिर, उपास रहिथे ओह, तो मंगलवार को ही सुबह टाइम ओह घर गे रहिस हे, दोपहर तक वापस आ गे रहिस हे। और शाम के टाइम देखो चिंटू के फिर से अचानक से फिर वही चीज़ दोबारा होए लगिस हे, तो इतना दवाई पानी करे के बाद भी, यूरिन भी टेस्ट करवाए ल दिए रहे हन। तो अब ना हमन ला जेन डॉक्टर मेर हमन ला अच्छा लगथे, ओखर पास अब हमन लेके जाने वाला हन। जेकर मैं पहिली गे रहेन, ओखर पास लेके नहीं जात हन। तो अचानक से ना पानी भी टिपके के स्टार्ट हो गए रहिस हे। आप मन मौसम ला देखतेच हव बाहर के, है ना, तो भी से कैसे भी करके अब थोड़ थोड़ टिपकत रहिस ना, तो चिंटू ला अच्छा से तोप ढाँक के लेके आ रहे ना। वैसे भी ओह काँपत रहिस हे ठंडा में, तो ओला ओढ़ा लिए रहे हव। और फिर ना सबसे पहली हमन मंदिर गए हवन और मंदिर से बजरंग बली के दर्शन करे के बाद में फिर हमन आ गए हन डॉक्टर के पास। जीतू जी अभी सुबह से कुछ खाए भी नहीं है। हाँ बेटा, तो सबसे पहली मंदिर गए हन। दिन भर में एक बार ओला मंदिर जाना जरूरी रहिथे, तो मंदिर आ रहे हन। अभी दिन भर ओह गे नहीं रहिस हे तो, और मंदिर आए के बाद में फिर हॉस्पिटल आ गए रहे हन, लाइन लगवा दिए रहिस हे जीतू जी ह। और फिर डॉक्टर से बात वगैरह होइस हे, बोलिस हे मौसमी बुखार है, घबराए वाली बात नहीं है, दो दिन तक तो ओखर बुखार ह रहिच हे, और ज़्यादा बुखार जैसे चढ़ही तो फिर पट्टी कर देहा, ऐसे करके बोले रहिस हे। तो ये अभी मैं ओला पट्टी करत हूँ पानी से, और भले वो 2 दिन तक रही बुखार कहिस हे, और पिछले बार भी मतलब एक दो बार ओखर पास चल दियन, शायद तीसरा बार रहिस हे। ए डॉक्टर तो आप मन जानतेच हव, राकेश साहू यहाँ लेके गे रहे मैं ह। तो बहुत अच्छा बात करथे, इतना कॉन्फिडेंस से बात करथे ना कि मरीज के तो आधा तबीयत उतने टाइम ठीक हो जाही। तो ओखर दवाई ला पिलाए हन ना, तो दूसरा दिन से ना बुखार ओखर ना फिर उतरतेच गइस हे, फिर दोबारा चढ़बे नहीं करिस हे संगवारी हो। और ओला ना विटामिन सी के भी कमी है, तो ओला ना जितना हो सके डेली डेली भाजी खिलाओ और रंग बिरंगा फ्रूट्स खिलाओ, ऐसे करके जितना भी फ्रूट है सब खिलाओ, ऐसे करके बोलिस हे। तो अब ओती बर ले तो आत ले हमन ला वही 11 बज गे रहिस हे शायद, हॉस्पिटल से आत ले 11 बज गे रहिस हे। और देखो एती बर जीतू जी के कैमरा के फोकस कती है, आप मन समझ सकत हो, कॉकरोच कती। तो हाँ, मैं वही कहत रहे हूँ कि 11 बज गे रहिस ओती के आत ले, तो मार्केट वगैरह सब बंद हो गे रहिस हे, जैसे कि हमन ला भाजी वाजी खरीदना रहिस, तो फिर मैं सोचे चलो, जीतू जी भी बोलिस हे कि मैं कल ले आहूँ ऐसे करके। तो अभी नेक्स्ट मॉर्निंग हो चुके है, मंगलवार से स्टार्ट कर रहे हूँ वीडियो, और आज बुधवार है ना। तो बुधवार को मैं सुबह के टाइम नाश्ता पानी के, खाना पीना के तैयारी करत हूँ इकट्ठा। देखो, सो के उठेन तहाँ ले हमर किचन में ही ड्यूटी लगथे, ना ही बैठे के ओ रहय, ना ही टहले वहले के, सीधा मोर यही डहर ध्यान जाथे। और हमन करीबन वही 6 बजे या फिर 7 बजे ऐसे हमन ह सो के उठथन, तो फिर टाइम हो ही जाथे एती तेती के करत ले। तो खाना भी बनाथों और साथ ही साथ टिफिन भी बनाथों। तो फिर अब ये ह बुधवार, गुरुवार के दिन हो गए, गुरुवार। तो यह 2-3 दिन के वीडियो मैं मिक्स करके भेजत हूँ और आप मन ला दिन ला भी बतात जात हूँ कि कौन कौन सा दिन पड़े रहिस ऐसे करके, है ना। तो आज गुरुवार है और जैसे कि मैं आप मन ला बताए रहे हूँ कि बुधवार के दिन हमन ह, मंगल के तो चिंटू ल डॉक्टर यहाँ लेके गे रहेन रात को, सुबह टाइम नाश्ता पानी, है ना, बुधवार के दिन। और बुधवार के दिन ही जीतू जी सब्जी लेके आहूँ ऐसे बोले रहिसे, भाजी वाजी खिलाना है तो ऑफिस से आए के समय लेवत आहूँ ऐसे करके, लेकिन पर्स ला घर में भूल गए रहिसे और थैला ला फिर वैसने खाली लेके आइसे। फिर दूसरा दिन सुबह, फिर गुरुवार के दिन सुबह सुबह ओहर जाके सब्जी भाजी सब लेके आए रहिसे। फल वगैरह खिलाना है ओला दुनिया भर के, और भाजी डेली डेली खिलाना है। तो साथ ही साथ ओह घर के कुछ कुछ सामान भी लेके आए हे, है ना। तो सबसे पहले तो एती बर हमन नाश्ता करत हन, इडली लेके आए हे। तो चिंटू हर भुखा जाथे ना सुबह सुबह से, तो ओकरो बर नाश्ता हो जतिस। तो हमन का बोलथे, नाश्ता करत हन। और जैसे घर के सामान मैं बताया हूँ ना, साग भाजी तो आप मन देख ही लिए हो कि कौन कौन सा साग सब्जी आए हे। तो घर के सामान म हे, हमन बताए रहेन ना कि कुछ कुछ हमन ला परेशानी होथे घर में ऐसे करके, तो एती बर पूरा ओकरे सब सामान लेके आए हे। जैसे कॉकरोच से परेशान है तो कॉकरोच बर कॉकरोच मारे के दवाई लेके आए हे, हिट, है ना, काला हिट का बोलथे। और एक ठो स्प्रे, रूम फ्रेशनर है। तो रूम से जैसे कि ना बहुत गंदा वाले बदबू आथे, टॉयलेट के बदबू आथे ऊपर वाले मन के, और हमर नीचे के टॉयलेट के बदबू उंखर म जाथे और उंखर म के ह हमर म आथे। तो बस ऐसे कुछ कुछ प्रॉब्लम है। तो बोलिस हे कि जब भी बदबू आही तो स्प्रे ला, रूम फ्रेशनर ला डाल देबे ऐसे करके। और मच्छर, बहुत मच्छर है, तो मच्छर बर भी स्प्रे लेके आए हे। तो एती बर ना कॉकरोच वाले दवाई मन ला ना डाल दिए हे। ए दे जगह जगह थोड़ा थोड़ा डालत हे। और बहुत सारा कॉकरोच, जैसे हमन ह ना 2-3 दिन बर घर से कहीं, ए दे गाँव जैसे चल देथन ना, तो कम से कम 15-20 ठो कॉकरोच निकले रहिथे। तो वही देख के ना जीतू जी बहुत परेशान हो चुके हे और ओकरे बर ना लेके आए हे। तो देखो अभी कॉकरोच ह ना सही में आके खाइस हे ओला, और खा के आएंगे खाएंगे झट से मर जाएंगे कहिथे ना टीवी में, तो बस वैसने वाले काम रहिस। और आज यही म जीतू जी ह अपन टाइम ल बिता डरे, ओखर ऑफिस के एकदम टाइम होथे, हड़बड़ हड़बड़ करत हे। और आज ओला वाइट शर्ट पहन के जाना है, ओखर ऑफिस ह दूसरा जगह शिफ्ट होथे, है ना, नया बने हवय तो वहीं जाही। और वाइट कलर के सब ला पहन के जाना है। और प्रेस नहीं रहिसे ओकर कपड़ा, और ओला याद भी नहीं रहिसे कि पहन के जाना है। फिर मोला बोलिसे कि ले ना मोर कपड़ा ल जल्दी से प्रेस कर दे, ऐसे करके। तो मैं ह ओखर नहात ले ना ओखर कपड़ा ल प्रेस करत हूँ। और आज तो ओला टिफिन वगैरह लेके जाना नहीं है, बस खाना खा के जाही। और आज तो जैसे कि ओखर नया ऑफिस में जाना है तो ओखर खाए पिए के कुछ कमी नहीं रहे। और एती बर मैं आप मन ला दिखात हूँ सब कॉकरोच मन कैसे निकलत जात हे और जेन दवाई डाले हे ओमन ला खात जात हे और मतावत जात हे, सोई मन ला दिखात रहे। और ये तो कुछ भी नो, एखर से भी ज़्यादा निकले रहिसे कॉकरोच ह। फिर चिंटू ला मैं नहला दिए हूँ और पानी के कमी मत हो, ऐसे करके, जैसे कि एला ना लूज मोशन भी होथे, तो डॉक्टर बोले रहिसे कि जैसे, मतलब सबके दवाई दिए रहिसे, कवर तो हो जाई, एला उल्टी भी होइसे और लूज मोशन भी होइसे, है ना। तो बोलिसे कि ओआरएस के घोल पिलाबे और दवाई भी दिए रहिसे सब चीज़ के। तो बोलिसे कि जैसे 2-3 दिन में अगर एकर लूज मोशन ठीक नहीं होइस तो फिर एला भर्ती लेहे ल पड़ही अस्पताल में, ऐसे करके। लेकिन भगवान की कृपा से सब ठीक हो गए रहिसे। और अभी मैं जीतू जी ल देख लिए हूँ, वो ऑफिस से आ गए शाम को। वो पीछे छुपा के रखे थे, तो मैं ना निकाल के आपको दे, ये मुझे चिंटू देगा मुझे, चिंटू देगा तो लूंगी। मम्मी, अलग बोल। या, देखो। आप दो ना बेटू, आप दो ना। डैड भी आपसे प्यार करते हैं ना? हाँ? डैड भी आपसे प्यार करते हैं। डैड भी मेरे से प्यार करते हैं। हाँ, करते हैं डैड प्यार। लो ना। ले लो संगवारी हो। ले, ले, तोरे वाला। और मेरे लिए खिलौना। जेब में कुछ नहीं है बेटा। तो तबीयत ठीक है तुम्हारा? मोबाइल है मेरा उसमें। बैग ला छोड़ देता। अब तो ऑफिस को क्यों छोड़ दिया? तो क्या नया ऑफिस गया था इसलिए। एक कांटा है, चुभ जाएगा आपको, आराम से पकड़ो, ठीक से पकड़ो, ठीक से पकड़ो। देख के आए हो क्या? ये तो है कूलर के ऊपर। तो मैं भी बैठ जाती हूँ पहले, है ना? अब ले लूँ? अच्छा, ओके, ओके, ओके। चुम्मी भी दो मुझे। ए दादा, ए दादा, ए दादा। चढ़ है वैसे, उतर। उतरना नहीं आता मुझे। गिर जाओगे, नहीं उतरोगे। मेरा पैर दर्द हो रहा है चिंटू, उतरो। दर्द कहाँ होता है? ये लो। नहीं, कांटा रहता बेटा उसमें। फिर वही। तो मैं चेंज कर लूँ, फिर मिलता हूँ आप मन से। चेंज करे के मन तो लागत है, पता नहीं करहूँ के नहीं, पता नहीं। फिर मिलता आप मन से थोड़ा देर में। पहले थोकन क्रीम पाउडर लगा लूँ, है ना, टिकली विकली लगा लेता हूँ और फिर दिया बत्ती के तैयारी करहूँ। आप मन से बाद में मिलता हूँ। तो फिर वही रात कन के काम बूता के बेरा हो गे रहिस हे। चेंज करे के मन तो रहिस हे, लेकिन फिर मैं नहीं करे हूँ, है ना। फिर से काम वाम करना रहिस हे और नाइटी में ना थोड़ा से कंफर्टेबल लगथे और बाकी के दूसरा कपड़ा पहिनबे ना तहन गर्मी लगथे, जैसे कि काम करे के टाइम में। तो अभी दिया बत्ती लगाए के टाइम हो गे रहिस हे, तो फिर मैं है ना दिया बत्ती लगात हूँ। और आज मैं थोड़ा से खुश हूँ, काबर कि अभी चिंटू के भी तबीयत थोड़ा से ठीक हो गे हेवय। दवाई पानी तो चलतेच रही, ऐसे बात नहीं है। तो जीतू जी ह अपन ऑफिस से मस्त गुलाब के फूल लाए रहिस मोर बर। ऑफिस गे रहिस तो ओला मिले रहिस होही ना, तो फिर फूल मोर बर एक ठो लेके आए रहिस हे, तो मैं देख डरे रहे हूँ, मस्त मोला फूल देइस हे, तो मैं थोड़ा से खुश हो गे रहे हूँ। और इती बर मैं ह दिया जला दिए हूँ, ओकर बाद फिर खाना पीना के तैयारी करे हूँ संगवारी हो। और जीतू जी बहुत थक गे रहिस हे और वो आराम करत रहिस हे। और मैं बस आज के वीडियो यहीं तक, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा व्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।